खेसारी लाल यादव खातिर आज बहुत ही दुखद खबर बा। और दुखद खबर हुए खातिर ना हमनियों खातिर बा, सब कोई खातिर बा। जे खेसारी लाल यादव के फैन बाटे सब कोई खातिर बा। रउआ सभे के पता हो कि कुछ दिन पहले से केस चलत खटे ग्लोबल म्यूजिक के मालिक से और खेसारी लाल यादव से। कुछ दिन पहले से ही सब चलत खटे और आज जौन बा कि कुछ ऐसा दिल्ली कोर्ट के मतलब फैसला आयल बाटे कि सुन के सब कोई के थोड़ा अच्छा ना लगा ताटे, लेकिन घबराए ला बात नहीं खे। ये से बहुत बड़ा बड़ा मुश्किल के सामना ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव कैले बानी। ये भी बहुत जल्दी ही खत्म कर देहल जाई। ऐसा दिल्ली कोर्ट से फैसला आयल बा कि 30 सितंबर 2025 तक मतलब कोनो कंपनी के खेसारी लाल यादव गाना नहीं दे सकत। ऐसा आखिर काय भइल बा रउआ सबके पता बा? कुछ दिन पहले मतलब कि 2022 में एग्रीमेंट भइल रहे खेसारी लाल यादव के और ग्लोबल म्यूजिक के। 200 गाना देहे के रहे लगभग और 5 करोड़ रुपया खेसारी लाल यादव जी शायद ले रहनी, ऐसा कुछ बतावल जाता वीडियो में। और हम बता दें आजकल के जे भी स्टार बा गायक बाटे, छोट चाहे बड़ होके उ मतलब एक कंपनी से एग्रीमेंट बन गयल और दूसरा कंपनी से एग्रीमेंट बन गयल और तीसरा मतलब जितना मतलब पैसा मिलता उतना आदमी रखल जाताटे और सब से एग्रीमेंट हो जाताटे। एगो के कंपनी के गाना अभी पूरा नहीं के होत तो दूसरा के कंपनी से गाना देहे के बात हो जाताटे। इ तो बात रउआ सबे के पता बा। ऐसन आई खेसारी लाल यादव के साथ ही नहीं खे होत, अभी होखे वाला बा और लोग के भी साथ। और दिल्ली कोर्ट ई बात सुना देले बा कि खेसारी लाल यादव के इतना दिन तक गाना नहीं खे देहे के। अगर खेसारी लाल यादव कर सकता आगे बात, लेकिन ए से बहुत बड़ा बड़ा मुश्किल के सामना अगर खेसारी लाल यादव जी कर दिए हैं तो ई भी सामना हो ही जाये, बहुत जल्द खत्म कर देहल जाई। और हम बता दें कि आखिर काहे भइल बाटे। ई जौन 2022 में जौन यहाँ का पैसा ले रही और पैसा देले रही जौन गाना के लेके, वही गाना खातिर बात आगे बढ़ल बाटे तो बात भी खत्म कर देहल जाई। और खेसारी लाल यादव जी अभी तक गाना नहीं दे सकत और कंपनी के, और जैसे में टीवी पे चाहे स्टेज शो चाहे फिल्म में गाना ये सब कर सकतानी, बस कोनो कंपनी के गाना नहीं दे सकत और कुछ ना। और अपन जैसे में आदमी ब्लॉग बनावताटे, चाहे टीवी पर काम करे के चाहताटे, चाहे फिल्म में गाना गाए के चाहताटे, चाहे फिल्म बनावे के चाहताटे, चाहे स्टेज शो करे के चाहताटे, ये आदमी कर सकताटे, बस कोनो कंपनी के गाना नहीं दे। आज के स्टार के सबसे बहुत बड़का गलती ये बाटे खेसारी लाल यादव जी खातिर ना और लोग की भी गलती कैले बाटे कि सब कंपनी से पैसा लेके एने से उनने से अपन घर बनवा लेलक लोग। तो कोई कुछ कर ले तो कोई कुछ कर ले तो कोई कुछ कर लक। आज जब कंपनी गाना मांगत या तो गाना हलाई नहीं खे, उ केस करबे करी। जे पैसा देले बाटे उ तो खोजी नू कि हम पैसा देले बानी तो पैसा का भइल हमरा के गाना दो। अगर गाना नहीं खे तो चलो पैसा दो। लेकिन अगर उहे पैसा के कोई क्या करताटे, पैसा लेके हे कंपनी से हो कंपनी से 10 गो कंपनी से एगो कंपनी के गाना पूरा नहीं होत तो 10 गो कंपनी से पैसा